Presented by SS Films Motihari. Music by Saurabh Aiswarya. सोनिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसा डाला से ए सोनिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसा डाला से तो कथी रोपी जी हो कथी डोभी जी हो कथी रोपी जी कथी डोभी जी नहीं देता निहारला से ए सोनिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसा डाला से ए सोनिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसा डाला से खेतों में पसा डाला से कौआ बिया ले गइल Saurabh Digital Recording Studio Motihari. खेतों में पसा डाला से न बात बुझे न कुछ सूझे कहाँ से लाई जी कहाँ से लाई जी कैसे घरे हम जाई रब बताई जे कितनो देखाइले रोटी नहीं आवता अरे आवता तो सुनिया आवता न बात बुझे कुछ सूझे कहाँ से लाई जी तो कैसे घरे हम जाई रंग बताई जी हाँ कितनो देखाइले रोटी नहीं आवता अरे आवता तो सुनिया आवता बतिया न माने ने मोने फाने नहीं देता बे मारला से ए पिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसरला से ए राजा कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसरला से खेतों में पसरला से Saurabh Digital Recording Studio Motihari. तोर तन रतने सके देखी भइल हारानबा तो सौरभ ये सब साथे सुधीर के न ध्यानबा केतनो मारिले ढेला नहीं डरे हो अरे डरे हो तो सुनी डरे हो रतन रतनी सके देखी भइल हारानबा किशोर ये सब साथे किसान के न ध्यानबा हाँ केतनो मारिले ढेला नहीं डरे हो अरे डरे हो तो सुनी डरे हो रउए बताई हम कैसे मनाई तो बिना झगड़ा से ए सोनिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसा डाला से ए सोनिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसा डाला से Saurabh Digital Recording